जोहार, जय छत्तीसगढ़। मैं स्वर्णा दिवाकर अउ ये गरिमा दिवाकर, हम दोनों बहिनी के डहार ले आप जम्मो झन के स्वागत हे। अउ आज हमन गोठ बात करबो हमर गीत दिलसा के बारे में। आज तो एल्बम का तैयारी चल रहा है। अच्छा। और गांव का एक सीन क्रिएट करना है, जिसमें गांव और एक थिएटर दोनों एक साथ दिख जाए, तो उन चीज़ों को यहाँ पे दिखा रहे हैं और ये सेट रेडी हो रहा है। ये जो गीत आप मन के सामने म हमन प्रस्तुत करे हन, वो हे लुसरू कर्मा गीत, जो कि घसिया जाति के पारंपरिक गीत हे। तेला हमन आप मन के सामने म प्रस्तुत करे हन। छत्तीसगढ़ में अलग-अलग प्रकार के कर्मा गीत होथे, तो ये कर्मा गीत थोड़ा हट के हे, जो आप मन के सामने म हमन प्रस्तुत करे हन, जो कि लुसरू कर्मा गीत के नाम से जाने जाथे। अउ गीत के शूटिंग होए हे पापा के मइके राजिम म। जैसे कि हमर पहिली गीत मानव मनौती मम्मी के मायके म शूट होए रहिस हे ना, तो ये गीत शूट होए हे नवापारा राजिम, मतलब हमर पापा के मायके म। हम यहाँ पर नदी का निर्माण करने वाले हैं, इसको हम पूरा पानी से भर देंगे। हमने यहाँ पर पॉलीथीन का यूज़ किया है, ताकि जब हम पानी यहाँ पर डालें तो वो पानी सोखे नहीं। वो घड़ी खेल्यो राजा, एको घड़ी खेल्यो। दिलसा मोर कारी छबिलिया, एको घड़ी खेल्यो फुगड़ी। कोन गाइस, कोन बजाइस, एकर कोई हिसाब नहीं है। कर्मा गाना भी है, कर्मा नृत्य भी है, अउ कर्मा मांदर के माध्यम से बजे। वो मांदर माटी के रहय, माटी के मांदर से अलग धुन सियान मन निकाले। आप गाना ला सुनहू तो ओमे ऐसे प्रतीत होही कि ये तीन चार पीढ़ी के गाना ऐसे टाइप के लगही। शब्द ला आप मन ध्यान रखहू तो एक अंतरा में आप ला लगही कि मैं हा दूसरा पीढ़ी में पहुंच गया हूँ, और तीसरा अंतरा में ऐसे लगही कि ये तीन चार पीढ़ी के पहली के पीढ़ी के गाना है। मैंने सुना है कि आज शाम के हीरो आप हैं, आप हीरो बनने वाले हैं, ऐसा कुछ? नहीं, आपने जो भी कुछ सुना है वो सब फर्जी है। मैं टकला होने वाला हूँ। अच्छा। मैं मुंडा होने वाला हूँ, मैं कोई हीरो नहीं रहूंगा, मैं भाग जाऊंगा यहाँ से। जी ठीक है, वो तो लोगों को बाद में वीडियो में दिखेगा। अरे यार भैया, प्लीज ना, ऐसा मत करो ना। मैं गाँव छोड़ब नहीं, जंगल छोड़ब नहीं, मोर माटी। अरे यार, फट जाएगा। What's your name? Akeshwar Sinha. Sorry? प्यार से मुझे लोग माइक्रो बुलाते हैं। हाय, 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 हाय। ये जो गाना में आप मन मंच देखत हो, ये उही मंच हे जेमा राजिम मेला के कार्यक्रम आयोजित होथे। अउ बचपन से हमन कार्यक्रम देत आथन उहाँ, पर यहाँ शूटिंग करे के एक्सपीरियंस बहुत नवा अउ पहला रहिस, तब बहुत ज़्यादा मज़ा आए रहिस। बहुत अच्छा लगत रहिस हे। नदिया के किनारे मंच हे, अउ वो मंच में हमन एक सेट तैयार करे रहेन। जो सेट ला डिजाइन करे रहिस हे हमर संगवारी, जो खैरागढ़ से पास आउट हे, टाकेश्वर सिन्हा, जेला हमन प्यार से माइक्रो कहिथन। तो ओकर डिजाइनिंग रहिस हे, वो हमर पूरा अंजोर परिवार के लइका मन हम मिल के ये मंच ला तैयार करे रहिस हे। बहुत अच्छा लगत रहिस हे। पैरा रहिस हे अउ दो कुरिया रहिस हे, अलग-अलग फुलवारी बने रहिस हे अउ एक लारी बने रहिस हे, जेमा हमर एक्ट्रेस मन खड़े होके एक्टिंग करे रहिस हे। अउ हमर जो दिलसा हे, वहीं से सुत के उठिस हे। बांधना चालू कर दे यार, बड़ा टाइम खा रहा है। यही वीडियो बंद कर देंगे लोग, आगे नहीं देखेंगे। ए पार बांगा बारी, ओ पार फुलवारी रे राजा, ओ पार फुलवारी रे हीरा, ओ पार फुलवारी। ए पार आँख में डिजाइन। उनकी लकीरों में लिखा हुआ है कि सेट डिजाइनर है। देखो क्या बोला था मैं, नीचे देख के चल रहा। मैं क्या करूँ, कोई कोई रख दे रहे हैं नीचे। वरना रुको, अभी बंधा नहीं, अभी बंधा नहीं, अभी नहीं चढ़। नहीं ना भैया। लिफ्ट नहीं बनेगा यहाँ, लिफ्ट नहीं चढ़ेगा। झापड़ दूंगी, मुंडी फूटेगा। क्या संदीप भाई? हाँ भाई। एकदम फुल क्लोजअप शॉट है। हमन ह यहाँ पे एक ठो गीत शूट करे बर जावत हन। अउ ये सौभाग्य अउ हमन ला अवसर मिले हे कि राजीव लोचन धाम म। स्वर्णा, एक बार चोटी को लेके, चोटी को ले, हाँ। नमस्कार, स्वागत है आपका। जो बहुत बड़ा है जी। नमस्कार। ये बहुत लंबा आदमी है। तुमन कहाँ करा पठउआ बैठे हो, छतरा के दिया ना। ए पार बांगा बारी, ओ पार फुलवारी रे राजा, ओ पार फुलवारी रे हीरा, ओ पार फुलवारी। वन, टू, थ्री। हाँ, तुही वाला कहा तुम। ये सियान मन हमर नवापारा राजिम आरिंग के गाय तो हमन बचपन में सुनन, अउ वही कल्पना मात्र है। अउ सियान मन उहीच ला घोर घोर के गाय, दिलसा मोर कारी छबिलिया, एके घड़ी खेलूं फुगड़ी, एको घड़ी खेलूं फुगड़ी, ऐसे करके अउ अपन मस्त होके विसर्जन करे कर्मा माता ला। अउ यही हम सुनत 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 बढ़ गेन। बढ़े के बाद में एक ऐसे सपना मन में रिहिस, जो ला लिखेन गाना के रूप में। अब वो गाना ला लइका मन साकार करिस। डांस हमने किया है, क्या कोरियोग्राफ? Mister DOP, Mister Director, Mister DOP, Mister Director. नीचे बिल्कुल भी नहीं देखना है किसी को भी, नॉर्मल अपने हाई लेवल पे चीजें देखो। थोड़ा और आगे जाओ, अभी आगे आओ ना। अच्छा। आगे आओ, सेंटर है, आप भी पीछे जाओ और पीछे जाओ। जब बोलूंगा तो चलना और यहाँ सेंटर आके रुकना है, टाइम बताना। ठीक है, आओ। ठीक है, थोड़ा पंप आया। ऐसे मच्छर मारे राजा जीव के जंजाल दिलसा। सॉरी। कट है। सॉरी, मेरे पैर फंस गया। मैं रेडी हूँ। अरे रुक जाओ अभी। अरे मैं मस्ती में, मेरा पैर, एक झापड़ दूंगी, मुंडी फूट जाएगा। मोर लिए ये पहला एक्सपीरियंस रहिस, काबर मैं एक्टिंग वगैरह करों नहीं, पर जब दीदी मन बोलिस कि करना है करके, अउ मोला तो कोई प्रैक्टिस नहीं करे रहे हों, ना कुछ भी नहीं करे रहे हों, त सबसे ज़्यादा मोला टाइम वही फर्स्ट रहिस शॉट, त मोला बहुत ज़्यादा टाइम लग गे रहिस। अउ वो बांस से सीढ़ी से उतरत रहे। अरे का बताऊँ, बहुत गोड़ पिराए रहिस। 2 मिनट बहुत गड़ रहा है बांस। मेरे से ही ले। हाँ, तेरा ही है। टीटू भाग। आ गया, आ गया, आ गया। सॉरी। फिर से, फिर से, फिर से। Sorry, sorry. चल, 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 चल। Roll sound, camera, action. हाँ, रात के मारे मछरी, ओ दिन के फेंक जाल, राजा दिन के फेंक जाल, हीरा दिन के फेंक जाल। रात के मारे मछरी, ओ दिन के फेंक जाल, राजा दिन के फेंक जाल, हीरा दिन के फेंक जाल। ऐसे मछरी मारे राजा जीव के जंजाल, दिलसा। दिलसा मोर कारी छबिलिया, एको घड़ी खेलूं फुगड़ी। फिर मैं हाथ छोड़ ना। दिलसा मोर कारी छबिलिया, एको घड़ी खेलूं फुगड़ी। कितना भाग गए तुम? जल्दी आ, जल्दी बाहर आ, जल्दी। जा सेठ। आगे मत जाओ, वहीं पे रहो। वहीं पे रहो। अंदर जाओ, अंदर जाओ। स्टार्ट। इन लोग नहीं घूमेंगे, बोल। यहीं पे सर्कल गोला बनाओ। चलो, चलो, ठीक है। चलो, चलो, सामने रहो, ऐसे ही रहो। अउ ऐसे अच्छा अच्छा गीत देखे बर अउ मेकिंग देखे बर हमर यूट्यूब चैनल अंजोर ला सब्सक्राइब करो अउ हम जम्मो झन ला इसने अपन मया दुलार आशीर्वाद देवत रहू। जय जोहार, धन्यवाद। जय जोहार।